हमरा गलती चल। अच्छा हम ना कुछ करब, हम ना कुछ करब। आती चुकी लड़का के तू लोग नहीं खू छोड़ाते। मामा हाली हाली मली मोटा ओए मामा मामा लंगे मड़ौआ काहे अइला आहो मामा लंगे मड़ौआ काहे अइला आहो मामा। बाप रे बाप, का जाने ना होत ना अइला अपन लड़का के भेज देलन और का जाने का खेले ला कूदे ला चला का एकदम से। अरे खेले खातिर बोलाई नहीं है ओकरा के, कहां जाने माँ जी भी कहां बड़ी एकदम से समझ। माँ जी के तो लगा था कि एकदम कोनो चीज के चिंता नहीं खे। छोटकी इहो होई सिंगार पटार में लागल, साड़ी देखत होई कि कौन सा पहनी कौन ना पहनी कौन ठीक लागी। अरे छोटकी सुनत नहीं को का हो का कोतर तरी हमरो में कपड़ा का पहन दो का। अरे का हाला कइले रखले रहत का कोतर को देखिए तो बोले के कर तनी सा लावत छोट बाड़िया देखी कैसन कैसन बोलत तारी। घर में हमरा इमली के घोटावे के बा कहां बड़ी पूछी तो बात बा का तो हमरो तो नहीं पता कहां बड़ी। एगो तो नवा के बेटा भेज देले बड़ा ना पन आ उ खेला चले ला जाने तने। अरे तो भाई का नु बा हो। अरे वो कहां रह गए रही जी। अरे दादा गोनी हाउ चल घर बोल देनी है कि अभी मिल घोटावा होता रुए। बाप रे बाप ई 10 गो काम पड़ल बा माँ जी मिली घोटाई अभी तो हमर भाई भतीजा आ गोलन सनो सब आ गेले ना, सबके नाश्ता पानी करा के टाइट रख ले बनी। चल ठीक बा, तो हम चला तनी मारो में ठीक नु तू ले आओ सब काज संभाल ले बनी तो हो इतना तनी बन ठन जई हलो। आ सुन भूख नहीं खाता नहीं के सब कोई के वीडियो कॉल में आवे के बड़ुए आ ना तो भूख तन तन बढ़ जिहलो केहू के मुंहे ना लो जमाना गई। ठीक बा जाना सिंगार पटारला ना तब से सिंगारे लेत रहलू हा। हम तो चले नहीं 10 गो काम बा। दे तो फुआ लोग तो रे का दे प्रणाम फुआ। अरे खुश रहा हमर बाबू। प्रणाम दे खुश रहा। ठीक बाड़ू हां ठीक बनी। आज कब पे से बैठल रहे ताकत निकाल ने कहां चल गए तुलो। हां चल गनी तन दो चार घरे सोचनी है कि कह देही हाँ। कि जा अभी ईमेल घटावा होई। हां सब ठीक बा, सब ठीक बा दीदी। हां सब ठीक बा। खाना ना खइला। हां खाना खा ले। हां अच्छा कोने में कहत रहे कि मामा लोग आगल बड़ा नाश्ता पानी करा देले बनी। कितना देर लेट बा विधि में ना विधि में अब लेट का बा तनी हमरे में लेट रहे चल गनी है चार घरे। चलो कुछ खइला है चलो। अरे कहाँ गई हो? अरे कहने गई माई तो? अरे क्या बानी बाबूजी अरे काम हम जल्दी करावल हो, मतलब काहे लेट भइल बा? माने त हम सुतल बनी। कहां लेट भइल बा? मामा जी आइल बड़न तब नाश्ता पानी करैनी हां अबते उनका से भी। अरे मामा के तो अब के तारा बेरा भइल हा। अरे हैं पाऊ ना ऐसन बात नहीं है इतना तो आवेला पहिले। अरे अब लगे हां ठीक है लाइन धैनी है बाबू ले ली गोर लागत है। गुजरा ठीक अरे बा साल भर में लड़े दिन चली। ई हमरा नहीं हरवा के लोग आके देखेलन नो त याऊ अगर आई लगलन धधा जलन चुनाए लगेले। अरे भाई तो हित न लगे देख चुनाई ना आदमी। हां ये तो दुलरुआ है बड़ू है। देखत रे नो देख ले निकल। अरे पाऊ मो छोस को अथी हो गेल उजर हो गेल कसम पेंट उंट करा लो। अरे अब का पेंट हुई तो हनिए के पेंट करो तो हैं। ठीक है तो कहा था। अरे नाश्ता पानी करैलु हलो बेटी भी आ ना आदत बबुआ ई के बराती जाए के बस सब दिन के देखावे नहीं दे। बेटी भी आ तर ना मामा जी यही से बलिया तनी पाकल लागी तभी ना ससुर को हई हां। तबे तो बात है कि नया नया समझी से मिले जाए के। हई कतहत हो गइल हो। कुछ पेंट कॉलेज चाहत है। हई कतहत हो गइल हई। अरे का जो लड़का दिन पर दिन इतना ना बढ़ते बन से का कहे। चली ना माँ जी तैयारी पढ़ाई रही हो चले ए ठाकुर कहीं जल्दी से ठीक करी। कहानी है कि तनी जा मड़वा में सब सरिया द अभी मिलिया घोटबा दिए। आ तन जल्दी सरिया बबुआ जल्दी है। हां अरे छोट बा आए रहे त खेलत रहे के अपना बाप क्या तनी सलिया ले आवा हमारे सलिया द ना के देते। हां सलिया द। ए ठाकुर जल्दी करो हो करते वाली वाली हम चलो जाने के द्वारा बैठा जाना। अरे दुआ तो तू का कर दी भैया तहार ही ते ये काम बड़ू अभी इमली घोटावे के बाद ये रहो हमनी के जातन जा। ठीक बा तब ये बैठा देने बबुआ के रखा ये बैठा देने कुर्सी पर जातन हो। ए कनिया सलिया ले आवा फैली चली कैला ना तैयारी वारी चली ना तो जौन होई घटल बढ़ल फिर देखे के न पड़ी। हां पानी एक लोटा पानी ले ला चलो आवा आवा तनी हम लेके बैठी मालकिन आ बाबू अथी ना को देला हाई ना कि दियो जला दी। अरे भाभी के लेके आवा हो। अरे पियर साड़ी पहनले बानी। हाँ फोटो भेजी का बुची जी हाँ अब धरी बतियावल फोन पे अब तो जाहिए के लोगा
अबे करी हनु इमली घोटाई फिर वही हन बरात लेके उन खारो के तनी आराम करे दी सजे धर देती अरे भाभी वो फोटो नु मांगत रहन ला हमर मोबाइल पे जल्दी से चलो चलो हां इमली घोटाई के समय हो गइल बा मामा गेलन मामा कब ले आइल हन बैठो केने संगे दीदी हेने से आवा आय हेने से आजा हेने से दीजी ठाकुर जी दी अरे पहले पैसा ओइच के दे बताब नु पैसो देवे के बा हां पहले नु करत रही से नहीं खे बुझाते बबुआ द 10 रुपया ओइच के द ठाकुर के हां आता ना का होई आय आता ना का होई बाप रे अब तहरा का तो अभी विधि चाहिए कुल बाकी है बात ना में का रखो होई रखो बाप रे, ढेर भर ढेर को विधि बुझ बाकी जरूर। बा अच्छा बाद में ले लिया बबुआ बाद में ले लिया ढेर विधि बाकी बा भी अरे ई माली गोटा में आइले उसा गई के भैया अरे गिर गइले रुपया लाजा गइले भैया अरे गिर गइले रुपया लाजा गइले भैया मामा हाली हाली मामा हाली हाली मली घोटा मामा मामा हाली हाली मामा हाली हाली मली घोटा मामा हाली हाली कैसन कुकुरा के पोछ वैसे मामा जी के मोछ मामा हाली हाली मामा हाली हाली मली घोटा मामा मामा हाली हाली कैसन कुकुरा के जुड़ाई लो मामा के जुड़ाई लो मामा हाली हाली जुड़ाई लो मामा हाली जुड़ाई हाली लो मली घोटा मामा बाबा के बुलावा अरे ई माली घोटा में ले उसा दई के भैया ई माली घोटा में आइले उसा दई के भैया अरे गिर गइले रुपया लाजा गइले भैया अरे गिर गइले रुपया लाजा गइले भैया अरे गिर तारा की जय हो करे लाजा एकदम तू लोग ए रहदी ना आज में भाई मामा रोज रोज आज जैसे मामा हाली हाली मामा हाली हाली मली घोटा मामा मामा हाली हाली कैसन देखी मामा हमने सुना जा चलो मामा हाली हाली हमने के कर सकता है ना माफ करी सासुर न लागम दीदिया घोटाई मुझे ना घोटाई क्या भाई भाई साहब काहे आइला हो मामा काहे आइला हो मामा जुड़ाई लो लगे मड़ुआ काहे आइला जुड़ाई लो हो मामा पैंट ना जुड़ाई रोए लो मामा मामी के साड़ी पहन जुड़ाई के लो आहो मामा मामी के जुड़ाई लो। साया पहन के आहो मामा चप्पल ना रहे मामा चप्पल ना रहे मामा मामी के सैंडल पहन के आई था आहो मामा मामी के सैंडल पहन के आई था आहो मामा मामी के सैंडल जाई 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 मामा का करे तनी पता न बानी हमके तनी को ने के लाज लगत मजाक करे में पता होयन से हमनी के तो काट रहे मामा तारा के बिना बढ़ाइले जूता के मनमु ना देखी रहे कुछ न बानी ना कोई ओए बड़की हो जाए कि नहीं ए भगवान अरे हो गइल रहे दे आ बबुआ आ एक और जना बड़ा नु क्या ऐसा की बात नहीं बड़ा आ देखा बेकरा के तंग मत करियो लो कह देता भतीजा हो हां अरे ई माली घोटा में आइले उसा दई के भैया अरे गिर गइले रुपया लाजा गइले भैया अरे गिर गइले रुपया लाजा गइले भैया मामा हाली हाली मामा हाली हाली मली घोटा बाए मामा मामा हाली हाली कुकुड़ा के पोछ वैसे मामा के मोछ मामा हाली हाली मामा हाली हाली अरे तंग मत करा जबाई मामा हाली हाली मामा हाली हाली इमली घोटावा मामा मामा हाली अरे हाली तंग मत मामा हाली हाली मली घोटावा अरे अच्छा हम ना कुछ करो हम ना कुछ करो हाथी चुकी लइका के तू लोग नहीं खू छोड़ाते मामा हाली हाली मली घोटावा मामा मामा लंगे मड़ौआ काहे अइला हो मामा लंगे मड़ौआ काहे अइला
बड़ी साड़ी पहन के आई तो कई देवर में लगे मां जी मारी के साड़ी एक लोटा पानी है नहीं बस जुड़ाई के साड़ी पहन के आई तो आहो मामा हां द जुड़ाई दे अरे घड़ी ना ओए तो के तुम्हारा पूछ देनी का जी छौड़ा के तू के का करत सरे आय अब हो गइल लो एकदम ई सब बहंगवा हो गइल बानी और बनी जरा और भाई अब भाई लोग नहीं खान अब सब जना बाहर बाड़न एथी करन जाने होइहन में तो डरा के ना आई अच्छा, का के गति बताई जा ला है साड़ी या धयावा गंगा जी के निर्मल पनिया ना हां ध दो चुमावा लोग छौड़ी के पारापारी जाहो चुमावा चुमाई दाना हम ध दे जा धा के आवा सुना हमरा बाक्सा में धा दी ह ठीक नु ई साड़िया हां पहले माजी चुमाई नु हां तो माजी चुमाई तब नु चुमाई ना बाका सोए में कहनी है कि धा दी ह जेने तने मां धरी ह हम सब ध दे ला हाथे से कर आवो यामा अंजुरी भारवा हो अंजुरी भारवा हो अंजुरी भारा के आमा बबी के चुमावा हो ओ अंजुरी भारा के आमा बबी के चुमावा जुगे जी असे तू जुगे बार हसे दुल्हा साहेब हो बढ़ो ए रागनी सुभवा सिर के सेंदूर हो कहो अब तो इमली घोटाई होइए गइल बा अब तो बारात आई तो मन तो खूब गुदगुदात होई इधर है बेली किधर चमेली किधर है बेली किधर चमेली चुमाने वाली भाभी किधर खड़ी है चुमाने वाली भाभी किधर खड़ी है सामने है बेली सामने चमेली अगल है बेली बगल चमेली चुमाने वाली भाभी सामने खड़ी है चुमाने वाली भाभी सामने खड़ी है ए की का करत रे आज के नेक बाजी मां हां नेक बा तंग का के धैले बड़ो लोग छौड़ी के अच्छा पनिया गिराओ है अभी भर में तंग करो है मथर गंगा जमुना के निर्मल पानी सुबह होले चल देवता दुआरी सुबह होले चल देवता दुआरी सुबह हो देवता दुआरी के बनवा के मारी सुबह हो बरे कन्या बा